لائک، سبسکرائب اور بیل آئیکن دبانا نہ بھولیں تاکہ ہماری آنے والی ہر ویڈیو سب سے پہلے آپ تک پہنچے۔ اور آپ کے کوئی سجیشنز ہو تو کمنٹ باکس میں کمنٹ کرنا نہ بھولیں۔ شهر رمضان الذي أنزل فيه القرآن هدى للناس وبينات من الهدى والفرقان فمن شهد منكم الشهر فليصم ومن كان مريضا أو على سفر فعدة من أيام أخر۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ بسم اللہ الرحمن الرحیم۔ قرآن حکیم کے 7ویں پارے کی تفسیر کا خلاصہ پیش کیا جا رہا ہے۔ اس سے پہلے بتایا گیا کہ مسلمانوں کے سب سے بڑے دشمن یہودی ہیں، اس کے بعد مشرکین ہیں، اور تیسرے نمبر پہ عیسائی ہیں۔ اب یہ کہا جا رہا ہے کہ ان عیسائیوں میں کچھ قسیس اور رہبان ایسے ہیں جن کے اندر استکبار نہیں ہے۔ استکبار کسے کہتے ہیں؟ کسی آدمی پر حق کو پیش کیا گیا اور وہ سنی انسنی کر دیتا ہے تو اسے استکبار کہتے ہیں۔ میں نے آپ کے اوپر حق پیش کیا، آپ نے اس کان سے سنا، اس کان سے نکال دیا، یہ استکبار ہے۔ شیطان کے لیے یہی لفظ استعمال ہوا ہے۔ اللہ تبارک و تعالیٰ نے اس سے کہا کہ اسجدوا لآدم، آدم کو سجدہ کر، سجدہ نہیں کیا، اس کے لیے کیا ہے؟ فاستکبر، استکبار کیا، یعنی اللہ کے اس حکم کو اس نے اس کان سے سنا اور اس کان سے نکال دیا۔ تو ان نصارہ میں کچھ قسیس اور رہبان ایسے ہیں جن کے اندر یہ استکبار کی خو نہیں ہے۔ یہ قسیس کسے کہتے ہیں اور رہبان کسے کہتے ہیں؟ قسیس کی جمع قسیسون یہاں ہے، یہ چونکہ انا کا اسم ہے لہذا قسیسین ہو گیا، اور راہب کی جمع رہبان۔ قسیس کہتے ہیں نصرانیوں کے عالم کو، اس کی جمع آتی ہے قسیسون، اور رہبان کہتے ہیں عیسائیوں کے زاہدوں کو، عابدوں کو، عبادت گزاروں کو، تارک الدنیا لوگوں کو۔ تو ایک عالم ہے جن کے پاس علم ہے، اور ایک ہے جنہوں نے اللہ کے لیے دنیا کو چھوڑ دیا ہے، تارک الدنیا ہے، وہ رہبان ہے۔ تو ان نصارہ میں یہ دو لوگ ایسے ہیں، دو قسم کے لوگ جن کے اندر استکبار نہیں ہے کہ اگر حق پیش کیا جائے تو سنی انسنی کر دیں، انہی کا تذکرہ ہو رہا ہے۔ وَإِذَا سَمِعُوا مَا أُنزِلَ إِلَى الرَّسُولِ تَرَىٰ أَعْيُنَهُمْ تَفِيضُ مِنَ الدَّمْعِ مِمَّا عَرَفُوا مِنَ الْحَقِّ يَقُولُونَ رَبَّنَا آمَنَّا فَاكْتُبْنَا مَعَ الشَّاهِدِينَ۔ اللہ، اصل میں جب کفار قریش نے مکہ کے مسلمانوں پر عرصہ حیات تنگ کر دیا اور ظلم و ستم کے سارے پہاڑ توڑ ڈالے، تو نبی کریم صلی اللہ علیہ وسلم نے انہیں حکم دیا کہ حبشہ کی طرف ہجرت کر جائیں۔ تو ایک گروہ
حبشہ کی طرف ہجرت کر کے حبشہ پہنچ گیا. ان میں حضرت جعفر طیار بھی تھے. انہی کو نجاشی جس کا نام اسحمہ تھا دربار میں بلایا گیا. مسلمان پہنچ گئے اور جعفر طیار پہنچ گئے. تو نجاشی نے اور ان قسیسین اور رہبان نے ان سے قرآن پڑھنے کے لیے کہا. تو حضرت جعفر طیار نے سورہ مریم پڑھنا شروع کیا. یہ پڑھتے جا رہے ہیں اور ادھر نجاشی اور ان کے ساتھیوں کا حال یہ ہے جن میں یہ نصارہ کے علماء اور نصارہ کے رہبان موجود ہیں. ان کی آنکھوں سے آنسو بہ رہے ہیں. فیضان کہتے ہیں سیلاب کو. تو ایک ہے آنسوؤں کا آنکھوں میں رک جانا, تو کہتے ہیں آنکھیں ڈبڈبا آئیں. اور ایک ہوتا ہے آنسوؤں کا بہ پڑنا, اور ایک ہے آنسوؤں کا سیلاب آنکھوں سے نکل پڑنا. تینوں میں فرق ہے. ایک ہے آنکھوں کا ڈبڈبا آنا, یعنی ابھی آنسو آنکھ ہی میں ہیں, اور ایک ہے آنسوؤں کا آنکھوں سے نکل آنا, اور ایک ہے آنسوؤں کا سیلاب نکل پڑنا. اللہ فرما رہا ہے یہاں ان کے آنسو آنکھوں میں نہیں ہیں اور آنکھوں سے بہے نہیں ہیں, آنکھوں سے آنسوؤں کا سیلاب جاری ہو گیا. فاضا کا لفظ استعمال کیا گیا. فیضان مانے سیلاب. جب قرآن کو ان لوگوں نے سنا, وَإِذَا سَمِعُوا مَا أُنزِلَ إِلَى الرَّسُولِ, نبی کریم صلی اللہ علیہ وسلم پر جو چیز نازل کی گئی یعنی قرآن, جب انہوں نے سنا تو تَرَىٰ أَعْيُنَهُمْ, اللہ نے ان کی آنکھوں کا حوالہ دیا ہے. اس بچے کو یہاں سے اٹھا دو. یہ آئی کی جمع ہے آئیز, پلیورل ہے اس کا. آئی مینس آنکھ, سنگولر ہے. پلیورل کیا ہے؟ آئیز. تو عین کے معنی آئی آنکھ, اور آیون آئیز. یہ اللہ تبارک و تعالیٰ نے ان کی آنکھوں کا حوالہ کیوں دیا ہے؟ پورے جسم انسانی میں سب سے زیادہ خوبصورت آنکھیں ہی ہوتی ہیں. عورت کیسی بھی ہو, آنکھیں اگر خوبصورت ہے تو اس جیسی خوبصورت کوئی عورت نہیں. یعنی باڈی کے پارٹس میں سب سے بیوٹیفل پارٹ اگر کوئی ہے تو وہ آنکھیں ہیں. اور میں آپ کو بتا دوں کہ اللہ تبارک و تعالیٰ نے آنکھوں کے اندر وہ صلاحیت رکھی ہے کہ ہر جذبے کو ظاہر کر سکتی, کین ایکسپریس ایوری ایموشن, ہر جذبے کو ظاہر کر سکتی ہے. نیند آ رہی ہے, تعجب ہو رہا ہے, غصہ آ رہا ہے, تو آنکھیں ایسی ہیں کہ تمام جذبوں کو ظاہر کرنے کی صلاحیت رکھی ہے اللہ تبارک تعالیٰ نے. آنکھوں سے ظاہر ہو جاتا آدمی مایوس ہے, آنکھوں سے آنسو بہ پڑے تو پتہ چلتا ہے آدمی بہت غمزدہ ہے, اور آنکھیں پھیلا لے بہت غصے میں. اللہ, تو یہ آنکھیں اللہ تبارک و تعالیٰ نے آنکھوں کا حوالہ دیا ہے. جانتے ہیں کیوں؟ ایک حدیث میں بھی ہے, جو آنکھیں اللہ کے ڈر سے رو پڑے ان کے اوپر جہنم کی آگ حرام ہو جاتی ہے. رو پڑنا, وہاں بھی آنکھوں کا حوالہ دیا گیا. عین بکت من خشیت اللہ, اللہ کے ڈر سے اگر آنکھ رو پڑے, آنکھوں سے آنسو بہ پڑے, تو جہنم کی آگ حرام کر دی جاتی ہے اس کے اوپر. آپ دیکھ رہے ہیں آنکھوں کا مقام کیا ہے پورے بدن انسانی میں. اللہ تبارک و تعالیٰ نے انہیں آنکھوں کا حوالہ دیا ہے. کیا کتاب ہے یار, دل نہیں کہا, آنکھیں کہا ہے. آنکھیں جو دنیا کے ہر جذبے کا اظہار کر سکتی ہیں. ایک مفسر لکھتا ہے, لغت العیون الایمانیت خلدہ اللہ, ایمانی آنکھوں کی زبان کو اللہ تعالی نے امر کر دیا ہے. نہیں
नहीं समझे? ईमानी आंखों को, ये जिन आंखों से आंसू निकले हैं ये ईमानी आंखें हैं, और जब इन आंखों से आंसू निकले ईमानी आंखों से, तो अल्लाह तबारक व तआला ने इन आंखों से आंसू निकलने की वजह से इन आंखों को अमर कर दिया और कहा कि कयामत तक मेरी किताब में उनकी इन आंखों को देखो और तिलावत करते रहो। खल्लदहा अल्लाह, अल्लाह ने उनकी आंखों को अमर कर दिया है। तारा आयुनहुम, आप उनकी आंखों को देखेंगे, तफीज़ु मिनद दमई, कि इन आंखों से आंसुओं का सैलाब बहा पड़ता है। आंखों को अमर कर दिया है। जो आंखें कुरान सुनकर रो पड़े, अल्लाह तबारक व तआला ने उन आंखों को अमर कर दिया है। और जब भी आयुनहुम पढ़ोगे तो अल्लाह तबारक व तआला उस पर कितना सवाब देंगे आपको मालूम ही है। आयुनहुम, उनकी आंखें। अच्छा, आंखों के अंदर आंसू कब आते हैं? जब दिल मुतासिर हो। हाँ, दिल अगर मुतासिर ना हो तो आंखें कोई असर जाहिर नहीं करती। वो एक शायर ने कहा है नहीं, वो बेचारा किसी के इश्क में गिरफ्तार था, रो रहा था, बहुत ज्यादा रो रहा था। बाज लोग होते हैं किसी लड़की के पीछे आंसू बहाते हैं, ये अजीब लोग हैं कि कुरान सुनकर आंसू बहा रहे हैं, तो रोने रोने में फर्क होता है। तो वो रो रहा था। वो शायर ने कहा है कि नजर से तुझको नहीं दिल से मैंने चाहा था, नजर से तुझको नहीं दिल से मैंने चाहा था, खता तो दिल की थी, आंखों ने क्यों सजा पाई? भाई चाहता आदमी दिल से है किसी को, तो दिल तो बैठा हुआ है वहां, आंखें रो रही हैं, सजा आंखों को क्यों मिल रही है कि रो रही हैं? तो गोया कि दिल जब तक मुतासिर नहीं होता तब तक आंखें नहीं बहती, आंखों में आंसू नहीं आते। और इसी दिल के ऊपर शैतान हमला करता है और तमन्नाओं में उलझा देता है। अरे किसने देखा है जन्नत और किसने देखा है जहन्नम? मरने के बाद क्या होता है देख लेंगे। ये तमन्नाएं, दिल में तमन्नाएं पैदा करके उसे धोखे में डाल देता है और दिल को पागल बना देता है। शायर ने बहुत अच्छा कहा है, जौक दर जौक तमन्नाओं के धोखे खाकर, रऊफ खैर साहब है यहां जी, जौक दर जौक तमन्नाओं के धोखे खाकर दिल अगर अब भी धड़कता है तो फिर पागल है। जौक दर जौक तमन्नाओं के धोखे खाकर दिल अगर अब भी धड़कता है तो फिर पागल है। और अगर तमन्नाएं दिल को मुर्दा कर दें तो आदमी मर गया, मर गया, दिल मर गया जी, अगरचे धड़क रहा है। अगर कुरान से गाफिल है तो दिल मरा हुआ है। तो जौक दर जौक तमन्नाओं के धोखे खाकर दिल अगर अब भी धड़कता है तो फिर पागल है। द हार्ट हैज गॉन मैड, द हार्ट हैज गॉन रौकर, रौकर में हिलेला है, हिल गया। तो ये आंखों से आंसू निकल पड़े। एक मुफस्सिर कहता है, फंजुर इला असरिल कुरानी हिनमा युतला अलल कुलूबि नकियति ताहिरा। कुरान हकीम का असर देखो, दिल जितना साफ होता है कुरान हकीम उसके ऊपर उतना ही ज्यादा असर करता है। आईना अगर धूल से हटा हुआ हो तो सूरत साफ नजर नहीं आती। सूरत अगर साफ तौर पर देखनी हो तो आईने को पहले साफ करो। तो दिल का आईना जितना गंदा होगा कुरान हकीम उतना कम उसके ऊपर असर करेगा। और आदमी का दिल जितना ताहिर होगा, पाक होगा, नर्म होगा, कुरान हकीम उतना ज्यादा उसके ऊपर असर करेगा। देखिए कुरान हकीम पढ़ा जा रहा है और उनके दिल धड़क रहे हैं और दिल की तर्जमानी आंखें कर रही है कि आंखों से आंसू नहीं निकल रहे, आंखों से आंसुओं का सैलाब निकल रहा है। कुरान हकीम तफीजों का लफ्ज इस्तेमाल कर रहा है, फैजान यानी सैलाब।
क्या किताब, कैसी बात करती है लॉ। और यहां आंखें आंसुओं का सैलाब क्यों बहा रही हैं, वजह बताइए। मिम्मा अरफू मिनल हक, एक हक को उन्होंने पहचान लिया। मिन तबीजिया, एक हक को। क्या हक? कि अल्लाह का कलाम है। तभी तो नजाशी ने एक तिनका उठाया और कहा कि जो कुछ कुरान ने ईसा के बारे में कहा है, इससे इस तिनके से भी बढ़े हुए नहीं है वो लो। जबकि उन्हें खुदा का बेटा मान लिया गया है। एक तिनका उठा करके बोलता है कि कुरान हकीम ने ईसा के बारे में जितनी बात कही है, इस तिनके भी से भी ज्यादा ईसा नहीं है, बस उतना ही है जितना कुरान ने बयान कर दिया है। मिम्मा अरफू मिनल हक, एक हक सुन करके यह हाल हो गया। पूरा हक जान लेते तो क्या होता, मर जाते थे, बेहोश हो जाते थे। एक हक जान करके यह हाल हो गया कि आंखों से आंसुओं का सैलाब है। कहने लगे हमारे रब, हम ईमान ले आए। अब अरे है, कुरान सुनते ही ईमान ले आए। यक़ूलूना रब्बना आमन्ना, ऐ हमारे रब हम ईमान ले आए। फक्तुबना माश शाहिदीन, तो मोमिनों में हमारा भी नाम लिख दे। फक्तुब, लिख दे। तो गोया कि मोमिनों की फहरिस्त में नाम आना ही एक बहुत बड़ी बात है, जिसकी तमन्ना ये लोग कर रहे हैं, जिसकी दुआ कर रहे हैं। अल्लाह तबारक व तआला ने ईमान वालों को कितना बड़ा मर्तबा अता किया कि दूसरे लोग तमन्ना करते हैं कि उनकी फहरिस्त में हमारा भी नाम आ जाए। फक्तुबना मा शाहिदीन, और फिर बोल रहे वमा लना ला नुमिनु बिल्लाहि वमा जाअना मिनल हक, अरे हक आ जाने के बाद अब हम ईमान क्यों नहीं लाए। और हमारी ख्वाहिश ये है कि हमें अल्लाह हमारा रब नेक लोगों के साथ जन्नत में दाखिल कर दे। वनतमउ अन युदखिलना रब्बुना माल कौमिस सालिहीन, नेक लोगों के साथ हमारा हश्र करे और नेक लोगों के साथ हमें जन्नत में दाखिल कर दे। कहते हैं कि इतना उन्होंने कहा जबान से, फासाबहुमुल्लाहु बिमा कालू, इनके इस कहने की वजह से अल्लाह ने फरमाया तुझे जन्नत दे रहे। फासाबहुमुल्लाहु बिमा कालू जन्नातिन तजरी मिन तहतिहल अनहारु खालिदीन फीहा व ज़ालिका जज़ाउल मुहसिनीन। इतनी बात पर अल्लाह ने कहा तुमने इतनी बड़ी बात कह दी, सो हम तुमको जन्नत अता कर देते हैं। अल्लाह अकबर। तो बाज बातें ऐसी हैं कि बातों पर अल्लाह जन्नत दे देता है, और बाज बातें ऐसी होती हैं कि जहन्नम में गिरता चला जाता है। तो लिहाजा जबान जरा संभाल करके, बी केयरफुल अबाउट टंग है, जबान के बारे में बिल्कुल केयरफुल रहो आप। ये जन्नत में भी पहुंचा देती है और जहन्नम में भी। हमारे यहाँ एक मुहावरा है, यह जबनिया पान खियावे और यह जबनिया जूता, यानी यही जबान पान भी खिलवाती है कि जरा पान खिला दो, और यही जबान आदमी को जूता भी खिलाती है। बड़ी खतरनाक चीज है ये। किसी बादशाह ने कहा था अपने वजीर से कि ये बकरी है, इसका सबसे बेहतरीन पार्ट लेकर के आ जाओ। वो जबान लेकर के आ गया। कहा कि साहब यही जबान है, इसी से चीज बुलंद होती है, इंसान बुलंद होता है, और इसी से आदमी पस्त होता है। अब जब ईमान वालों का तस्करा हुआ तो इनके जो अपोजिशन में है वल्लज़ीना कफरू, इनका तस्करा हुआ। वो जन्नतियां और ये वल्लज़ीना कफरू वकज़्ज़बू बिआयातिना उलाइका अस्हाबुल जहीम, जहन्नमी है। ये मुकाबिल में जिक्र किया गया ना, ये जन्नती है ईमान वाले, और ये जहन्नमी है जिन्होंने कुफ्र किया और इनकार किया। उसके बाद ये कहा जा रहा है ऐ ईमान वालों, अल्लाह ने जो चीजें हलाल कर दी हैं, पाक चीजें हैं, उन्हें हराम मत करो। गोया किसी हराम चीज को हलाल नहीं कर सकते और किसी हलाल चीज को हराम नहीं कर सकते। इस्लाम में इफरात और तफरीत दोनों मना है। इस्लाम बीच बीच का मजहब वसत है, न इसमें इफरात है न तफरीत है। देखो, आदमी किसी चीज को इस्तेमाल नहीं करता इसलिए कि उसका दिल नहीं कहता, तो ये जायज है। मसलन बात चीजें आदमी नहीं खाता है, उससे कहा जाता है भी क्यों नहीं खाते, बोले मेरा दिल नहीं कहता, ये जायज है। लेकिन कोई आदमी कहे मैं इस चीज को यानी लहसुन को और प्याज वगैरह को, जो चीजें अल्लाह ने हलाल की हैं, कहता मैं इसलिए नहीं खा रहा हूं कि मैं कुछ वजीफा पढ़ता हूं, उस वजीफे के ऊपर इसका असर होगा, ये बिदात है ये। और कोई आदमी कहे कि ये चीज जो हलाल है ये हराम है, या ये चीज हराम है हलाल है, अगर अकीदे से मानता है उसको तो काफिर है। तो एक है बिदात
اور ایک ہے جائز اور ایک ہے حرام. دیکھ رہے ہیں آپ؟ تو یا ایھا الذین آمنوا لا تحرموا الطیبات ما احل اللہ لکم ولا تعتدوا. اچھا حلال چیز بھی ہے تو اسے بھی ایک حد میں رکھ کر کے استعمال کرنا ہے. اللہ نے آپ کو پیسہ دیا ہے, آپ فضول خرچی نہیں کر سکتے, اس کی ایک حد ہے. ولا تعتدوا, حلال چیز کو استعمال آزادانہ نہیں کر سکتے, اس کی بھی ایک حد ہے. یہاں شادیاں کرنے میں آدمی ایک بیٹی کی شادی کرنے میں بک جاتا ہے, اور یہ ہمارے نوجوان ہیں جوڑے گھوڑے کی رقم لینے سے باز نہیں آ رہے. توبہ کر لو, توبہ کر لو, ورنہ بہت برا حشر ہونے والا ہے. وَكُلُوا مِمَّا رَزَقَكُمُ اللَّهُ حَلَالًا طَيِّبًا وَاتَّقُوا اللَّهَ الَّذِي أَنتُم بِهِ مُؤْمِنُونَ. کہا کہ پاک رزق کھاؤ, اس کے بعد تقویٰ کا ذکر کیا گیا. اس کا مطلب یہ ہے جتنا آپ پاک رزق کھائیں گے اتنا آپ کا تقویٰ بڑھے گا. گویا کہ تقویٰ کو بڑھانا ہے تو حلال رزق کھاؤ جی. اور وَاتَّقُوا اللَّهَ الَّذِي أَنتُم بِهِ مُؤْمِنُونَ, ایمان کا تقاضا یہ ہے کہ آدمی تقویٰ اختیار کرے. گویا ایمان کا تقاضا یہ ہے کہ آدمی اللہ کے حرام کردہ چیزوں سے بچے, تقویٰ اختیار کرے. اور جتنا آدمی حلال رزق کھائے گا اتنا تقویٰ بڑھے گا, یہ آیت کریمہ کہہ رہی ہے. اس کے بعد قسم کا بیان ہے. قسم تین طریقے کی ہوتی ہے. ایک ہوتی ہے یمین لغو, یمین مانے قسم, لغو قسم, یمین لغو. اور ایک ہوتا ہے یمین غموس, ایک ہوتا ہے یمین منعقدہ بما عقدتم الایمان. یمین لغو کس کو کہتے ہیں؟ اس پر اللہ مؤاخذہ نہیں کرتا. اللہ فرما رہا ہے لا یؤاخذکم باللہ باللغو. آدمی کی عادت ہے اللہ کی قسم ایسا نہیں, اللہ کی قسم ایسا ہے, اللہ کی قسم, اس کی زبان پر قسم رکھی ہوئی ہے تو اس پر اللہ گرفت نہیں کرتا. اس کی عادت ہے قسم کھانے کی, اللہ بولے قسم کھا رہا ہے بار بار تو اس پر گرفت نہیں ہے. اور ایک جھوٹی قسم کھا کر کے کوئی محال چیز بولنا, اور اسی طریقے سے جھوٹی قسم کھا کر کے اپنا مال بیچنا یا دھوکہ دینا. ٹوٹا ہوا گلاس ہے, قسم کھا کر کے بول رہا ہے بالکل صحیح ہے اور پورے پیسے لے لیتا ہے, یہ یمین غموس ہے. اس پر کفارہ نہیں ہے. اتنا بڑا گناہ ہے کہ توبہ ہی اس کے لیے, کفارہ نہیں ہے اس کے اوپر, توبہ کرے آدمی. اور یمین منعقدہ کوئی جائز چیز, اس کا تعلق فیوچر سے ہے. یہ کہے آدمی میں اپنے باپ سے بات نہیں کروں گا, اللہ کی قسم, میں اپنے فلاں رشتہ دار سے بات نہیں کروں گا, تو یہ غلط قسم ہے. آپ بات کرنا شروع کرو, اور یہ جو آپ نے قسم کھائی ہے آپ قسم کا کفارہ دو. قسم کا کفارہ کیا ہے وہ بتایا جا رہا ہے. فَكَفَّارَتُهُ إِطْعَامُ عَشَرَةِ مَسَاكِينَ مِنْ أَوْسَطِ مَا تُطْعِمُونَ أَهْلِيكُمْ. 10 مسکینوں کا کھانا کھلانا ہے ایک, اور اگر 10 مسکینوں کا کھانا نہ کھلا سکو 6 کلو دے دو. 10 مسکینوں کا کھانا نہ کھلا سکو تو اوسط درجے کا کپڑا دے دو 6 مسکینوں کو. کھانا 6 مسکینوں کا نہ دے سکو تو کپڑا 6 مسکینوں کا دو, اور نہ ہو تو ایک غلام آزاد کرو. آج غلامی کا تصور ہی نہیں ہے. 3 فَمَن لَّمْ يَجِدْ, یہ تینوں کام نہ کر سکو تو 3 دن کے روزے ہیں. فَصِيَامُ ثَلَاثَةِ أَيَّامٍ, 3 دن کے روزے. گویا کہ یہ 4 چیزیں ہیں جو قسم کے کفارے میں دی جا سکتی ہیں. 10 مسکینوں کا کھانا, علماء نے کہا ہے کہ 6 کلو دے دو تو ہو جائے گا, 10 لوگ کھا لیں گے. اور 6 مسکینوں کا کپڑا, یعنی ایک ساتھ نہیں, ان میں آپشنز ہیں, چاہیے دے دو, چاہیے دے دو, چاہیے دے دو, چاہیے دے دو. ایک غلام آزاد کرنا یہ نہ ہو سکے تو فَصِيَامُ ثَلَاثَةِ أَيَّامٍ, 3 دن کا روزہ. اس کے بعد فرمایا جا رہا ہے کہ یا ایھا الذین آمنوا انما الخمر والمیسر, شراب اور جوا کو حرام کیا جا رہا ہے. جانتے ہیں صحابہ ایسے تھے کہ شراب ان کی گھٹی میں پڑی ہوئی تھی, بغیر شراب کے نہیں رہ سکتے تھے وہ جی, باقاعدہ اس کے لیے محفلیں لگتی تھی. شراب ان کی زندگیوں کا جزو لا ينفق تھی. اللہ نے اتنا ہی کہا فَاجْتَنِبُوهُ, اسے رک جاؤ. اللہ, ایک لفظ کہنے پر سارے صحابہ کرام رضوان اللہ تعالی علیہم اجمعین نے شراب پینا چھوڑ دیا. اللہ, یہ دیکھیے ایک نے لکھا ہے النفوس الزکیۃ, جو پاک نفوس ہوتے ہیں, یکفیھا قلیل الکلام, ان کو ایک بات ہی کافی ہوتی ہے. اور
اگر دل صاف نہ ہو تو پورا قرآن پلا دو، کچھ ہونے والا نہیں ہے. فجتنبو ایک جملہ کہا گیا، ایک لفظ کہا گیا، اور انہوں نے اپنی زندگیوں سے شراب کو نکال دیا. یہ ہے صحابہ کرام رضوان اللہ تعالی علیہ مجمعین کا مقام. یہی اتنا بیان کر دیا جائے تو صحابہ کرام کی عظمت کو بیان کرنے کے لیے اور کسی چیز کو بیان کرنے کی ضرورت نہیں ہے. کہ جو چیز ان کی عادت ثانیہ بن گئی تھی، ایک لفظ بولنے پر قرآن حکیم کے، انہوں نے اپنی اس عادت کو فوراً چھوڑ دیا اور شراب کے مٹکے پھوڑ دیے، یہاں تک کہ مدینہ کی گلیوں میں شراب بہنے لگی. شراب کے ساتھ ذکر کیا گیا ہے نماز کا. کسی نے بہت اچھا کہا ہے، الصلاۃ ام الطاعات والخمر ام المعاصی. نماز تمام اطاعتوں کی ماں ہے اور شراب تمام نافرمانیوں کی ماں ہے. جی، اس لیے کہ فرمایا گیا کہ الصلاۃ تنہی عن الفحشاء والمنکر، منکر چیزوں سے اور بے حیائی سے نماز روک دیتی ہے. یہ دیکھیے، اور آدمی اگر بے حیائی اور منکر چیزوں سے رک جائے تو اور کیا رہ گیا؟ تو یہ ام الطاعت ہے. اور خمر، اللہ جو پی لے وہ نماز کے قریب نہ آئے. گویا کہ نماز میں اور شراب میں بیر ہے آپسی. یا ایھا الذین آمنوا لا تقربوا الصلاۃ وانتم سکارا، اگر تم شراب پیے ہوئے ہو تو نماز کے قریب مت آؤ. مسجد میں داخل نہیں ہو سکتا شرابی. گویا کہ نماز میں اور شراب میں یہ بیر ہے، دشمنی ہے. اور اس کے بعد بتایا گیا کہ شراب اور جوا یہ دونوں چیزیں کیوں حرام کی گئی ہیں؟ اس لیے کہ ان سے عداوت پھیلتی ہے. انما یرید الشیطان ان یوقع بینکم العداوۃ والبغضاء فی الخمر والمیسر. کینہ اور عداوت کو شیطان لوگوں کے دلوں میں ڈالتا ہے شراب اور میسر کے ذریعے. گویا کہ شراب کا سہارا لے کر کہ یہ شرابی ہے اور یہ جواری ہے، تو اس شراب اور جوئے کا سہارا لے کر کے شیطان کیا کرتا ہے؟ لوگوں کے دلوں میں نفرتیں ڈالتا ہے. اور اسلام کیا چاہتا ہے؟ لوگوں کے دلوں میں آپسی محبت ہو، باہمی رواداری ہو. تو یہ تو الٹا کام ہو جا رہا ہے شراب کی وجہ سے. اس وجہ سے شراب کو حرام قرار دیا گیا، اس لیے کہ اس سے نفرتیں پھیلتی ہیں. اور اسلام محبت کا پیغام ہے. میرا پیغام محبت ہے جہاں تک پہنچے. اس کے بعد سانس روک کر کے سنو، تو ایک اہم بات بولنے جا رہا ہوں، متوجہ ہو جی. صحابہ کرام صلح حدیبیہ میں ہیں اور احرام باندھے ہوئے ہیں. آپ کو معلوم ہے کہ آدمی احرام باندھ لے تو پھر شکار نہیں کر سکتا. یہاں تک کہ اگر شکار کہیں بیٹھا ہوا ہے، کوئی شکاری آ گیا جو حالت احرام میں نہیں ہے، تو احرام والا بتا بھی نہیں سکتا کہ وہاں شکار بیٹھا ہوا ہے. جی، یعنی حالت احرام میں نہ تو شکار کر سکتا ہے اور نہ کسی شکاری کو شکار کا پتہ دے سکتا ہے. اب صحابہ کرام احرام باندھے ہوئے اور اللہ آزما رہا ہے. دیکھو سامنے سے سب شکار گزر رہے ہیں، ادھر سے ہرن جا رہی ہے، ادھر سے خرگوش جا رہا ہے، ادھر سے کوئی اور جانور جا رہا ہے، اور صحابہ کرام دیکھ رہے ہیں. اللہ فرما رہا ہے یہ ان کے نیزوں کی زد میں ہے، ود ان ریچ ہیں یہ، ان کو کبھی بھی صحابہ شکار کر کے کھا سکتے تھے. اب آیت سن لو پہلے. یا ایھا الذین آمنوا لیبلونکم اللہ بشیء من الصید تنالوا ایدیکم. اللہ شکار سے، کچھ شکار سے تمہیں آزمانا چاہتا ہے. کیسے؟ تنالوا ایدیکم، تمہارے ہاتھ پہنچ سکتے تھے، ہاتھوں سے پکڑ سکتے ہو. ورماحکم، اور نیزے سے ان کو مار سکتے ہو. اتنے قریب سے گھوم رہے ہیں، پھر بھی صحابہ کرام شکار نہیں کر رہے ہیں. کیوں؟ لیعلم اللہ من یخافہ بالغیب، ان کے دلوں میں اللہ کا ڈر تھا بن دیکھے. ایک مفسر بہت اچھا تفسیرہ کرتا ہے، غور سے سن رہے ہیں نا کیا تفسیرہ کرتا ہے؟ الجوال بین یدیک وبلمسۃ زر تنال کل ما ترید الیس هو ابتلاء. کہنا یہ چاہتا ہے your mobile is in your hand, your mobile is in front of you, your mobile is in your hand, your mobile is within reach. بلمسۃ زر،
only touch the button and you will find everything you want, whatever you want. जो भी आपको चाहिए वो सब आ जाएगा उसमें. मुझे मोबाइल चलाना नहीं आता. यकीन मानो अगर आप कहें कि मेरा नंबर फीड कर लो तो मुझे नंबर फीड करना नहीं आता. नंबर नहीं फीड कर पाता मैं, क्योंकि मेरी इंग्लिश बहुत अच्छी है, अरबी बहुत अच्छी है, सब अच्छी है, मैं फीड नहीं कर पाता, शौक नहीं है उसका. लेकिन अब मोबाइल वो दे दिए हैं बच्चे ला करके. अब वो कहीं गलती से कहीं बटन दब गया तो उसमें बिल्कुल नंगी औरतें आ रही हैं. अरे मैंने घबरा करके बच्चों को बुला, मैंने कहा क्या है ये बंद कर, इसको खत्म कर. अब सोच रहा, उसमें किताबें बहुत ज्यादा हैं, वो किताबें मुझे पढ़ना पड़ता है, सैकड़ों किताबें हैं उसमें. तो सोच रहा हूं एक टैबलेट ले लूं किताबें पढ़ने के लिए, और वो जो 500 रुपए का मोबाइल आता है वो इस्तेमाल करना शुरू कर दूं. बहुत गंदी चीज है. कहता है अल जव्वालु बैन यदैक, योर मोबाइल इज इन योर हैंड, बिलमसति ज़िर्रिन तनालु कुल्ल मा तुरीद, ओनली टच द बटन, ओनली पुट द बटन एंड यू विल फाइंड व्हाटएवर यू वांट. सारी चीजें आपके सामने हैं. अलैसा हाज़ा इब्तिलाउन, अलैसा हुवा इब्तिलाउन, यू आर बीइंग टेस्टेड, इज इट सो? जी, आपका इम्तिहान लिया जा रहा है. वही कहा गया या अय्युहल्लज़ीना आमनू लयब्लुवन्नकुमुल्लाहु बिशैइन मिनस्सैद, अल्लाह आजमा रहा है तुमको. अल्लाह. और एक साहब ने तो और कहा, बहुत अच्छी बात कही कि युसहिलुल्लाहु लिल इंसानी ज़ुनूब अल खलावाती लियख्तबिर ईमानहु. अल्लाह तन्हाई में गुनाह को और ज्यादा इंसान के लिए आसान बना देता है ताकि देखे कि उसका ईमान किस दर्जे का है. तन्हाई में हो, खींच रहे मोबाइल, क्या क्या दिख रहा है, तन्हाई में है आप ना. तो मैं यखाफु बिल गैब, कि बिन देखे अल्लाह से कौन डरता है. है क्या किताब है, अल्लाह, पागल पागल कर देने वाली किताब है. इसी किताब को हम लोगों ने छोड़ दिया है और पूरी दुनिया में लात जूते खा रहे हैं. लंबी लंबी तकरीरें, लंबे लंबे लेक्चर्स हो रहे हैं. तौफीक नहीं है मौलवियों को कि वो कुरान हकीम एक दफा कम से कम आवाम के सामने बयान कर दें. ये कितनी बड़ी बदनसीबी है, कितनी बड़ी बदनसीबी है. कुरान एक ऐसी मजलूम किताब बन गई है कि सारे लेक्चर्स हो रहे हैं हर टॉपिक के ऊपर, ये कोई नहीं बयान कर रहा है. मैं यखाफुहु बिल गैब, जो बगैर देखे वो अल्लाह से डरता है, अल्लाह आजमा रहा है उसको. तो खलवतों में, तन्हाइयों में अल्लाह तबारक व तआला और ज्यादा गुनाहों को आसान कर देता है आजमाइश के लिए कि ये देखते हैं या नहीं देखते. अल्लाह. एक ने फरमाया, एक मुफस्सिर ने, आजकल अस्बहती शहवातु फी मुतनाबिलिल यद अलैसा फी ज़ालिका इब्तिलाउन लिल मुमिनीन. शहवात, शहवात का मतलब होता है लस्टी फीलिंग्स, डर्टी डिजायर्स, दैट इज कॉल्ड शहवात. शहवात मीन्स गंदे ख्यालात, गंदी ख्वाहिशें, डर्टी डिजायर्स एंड लस्टी फीलिंग्स, दैट इज कॉल्ड शहवात. तो आज के लिए जो डर्टी डिजायर्स हैं, शहवात, तो फी मुतनाबिलियत, इस आर विद इन रीच, कहीं भी आपको मिल सकती है. क्या ये मोमिनों के लिए आजमाइश नहीं है? अल्लाह आजमा रहा है. लयब्लुवन्नकुमुल्लाह, कुरान को बहुत गहराई से समझने की जरूरत है जी. कायनात की थेसिस है ये जी. अब काबा के बारे में बात कही जा रही है. जअलल्लाहुल काबतल बैतल हराम, काबा को काबा क्यों कहा जाता है? मुकाब का फार्मूला क्या है, किसी को याद है? क्यूब का फार्मूला क्या है? क्यूब का, बच्चे कुछ पढ़ नहीं रहे हैं, इनको जरा हाथों से जरा लो, इनको कायदे से, भाई कुछ पढ़ नहीं रहे. मुरब्बा का जो डबल होता है वो क्यूब होता है, क्यूब. तो वो क्यूब है, वो मुरब्बा है. लितरबी, मुरब्बा होने की वजह से, मुकाब होने की वजह से वो काबा कहा जाता है. मुकाब का फार्मूला क्या है? बोलो, कल याद करके आओ, बताओ. को काबा इस वजह कहा जाता है, वो शक्ल में, शेप में मुकाब है.
क्यूबिक है। अच्छा, फिर बैतुल हराम कहा गया इसको, हराम है ये। हराम का एक मतलब होता है मुहतरम जी। हराम यहां इतना मुहतरम है कि इसके हुदूद में आदमी शिकार नहीं कर सकता, दरख्त को नहीं काट सकता, और अगर शिकार बैठा हुआ है तो वहां से उसको भगा नहीं सकता। तो यहां ये चीजें करनी हराम है, बैतुल हराम। और इतना मुबारक है ये कि इसमें एक नमाज दूसरी मसाजिद में 1,00,000 नमाजों के बराबर है, और मस्जिद नबवी में 1,000, और बैतुल मक़दिस में 500। तो 1,00,000 नमाजों का सवाब मिलने वाला एक नमाज से हरम में, और 1,000 मस्जिद नबवी में। ये दोनों बातें इब्न माजा की एक हदीस में मौजूद है, 1406 नंबर की हदीस है, 1406। आप देखें, 1,00,000 का सवाब बैतुल हराम में, और 1,000 का सवाब मस्जिद नबवी में, और 500, एक नमाज 500 नमाजों के बराबर बैतुल मक़दिस में। ये कहां है? ये 1821 नंबर की हदीस है बैहक़ी में, जिसे अल्लामा अलबानी ने सही कहा है। तो 500 गोया कि 1,00,000 बैतुल हराम, 1,000 बैतुल 1,000 मस्जिद नबी, और 500 बैतुल मक़दिस। और मस्जिद क़ुबा, मस्जिद क़ुबा में 2 रकात नमाज एक उम्रे के बराबर है। अल्लाह, सारी मस्जिदें हैं। तो याद रहेगा, 1,00,000, 1,000, 500, एक 250 भी आता है, लेकिन वो रिवायत राजे नहीं, मरजू है। राजे यही रिवायत है 500 वाली। और हदीस नंबर मैंने बता दिया है बैहक़ी की। क़यामल लिन्नास, एक सिफत इसकी और भी है, क़यामल लिन्नास। इब्न अब्बास ने इसकी तफसीर की, अल्लामा इब्न क़य्यिम ने तफसीर इब्न क़य्यिम के अंदर बताया, क़यामल, काबा क़यामल लिन्नास है, लोगों के लिए कायम करने वाला। क्या मतलब? हजरत इब्न अब्बास ने तफसीर फरमाई है, लौ तरक नासु कुल्लुहुम अल हज्जा लवक़ातिस समा वल अर्ज़ी। अगर तमाम लोग हज करना छोड़ दें, एक आदमी भी हज न करे, तो आसमान जमीन पर आ जाएगा। इसका मतलब है काबा की वजह से ये दुनिया कायम है, और काबा अगर नहीं रहेगा तो अल्लाह तबारक व तआला कयामत नाजिल कर देगा। जब तक काबा है तब तक कयामत रुकी हुई है। काबा खत्म हुआ, ढा दिया गया कि कयामत नाजिल हो जाए। एक दफा होने वाला है, ऐसा काबा को ढा दिया जाएगा, कयामत आ जाएगी। लवक़ातिस समा वल अर्ज़, तमाम लोग अगर हज करना छोड़ दें तो आसमान जमीन पर आ जाएगा। ये इब्न अब्बास की तफसीर है। अल्लाह, मैदान हश्र का एक मंजर बताया जा रहा है। आदमी इतना डरा हुआ होगा, यहां तो हर आदमी अपनी मनमानी करने पर लगा हुआ है। वहां बड़े बड़े जबाबेरा और बड़े बड़े चौधरी और बड़े बड़े पैसे वाले, औकाफ की जमीनें हड़प करने वाले, दूसरों की जमीनें गसब करने वाले, ये सब वहां पर खड़े होंगे मुजरिमीन की सफ में, और सबसे हिसाब लिया जाने वाला है। चोट्टे चोर कहीं के, तुझको इसीलिए हमने माल दिया था, तूने माल किस तरीके से कमाया है और कहां खर्च किया, पूछा जाएगा। वहां सबसे पहले रसूलों से पूछा जाएगा। यौम यजमउल्लाहु रुसुल फयक़ूलु माज़ा उजिब्तुम, रसूल खड़े हैं अल्लाह। अब जब रसूलों को खड़ा कर दिया गया, उनकी क्लास ली जा रही है, तो ऐरों गैरों का क्या हाल होगा। यहां रसूलों की क्लास ली जा रही है, रसूलों को खड़ा कर दिया गया है और पूछा जा रहा है, तुम जिन लोगों की तरफ भेजे गए थे, जिन उम्मतों की तरफ, जवाब क्या मिला? माज़ा उजिब्तुम। अल्लाह, ये किससे पूछा जा रहा है? नबियों से। और नबियों को मालूम है कि हमें क्या जवाब हमारी उम्मत ने दिया है। ये डर के मारे क्या बोल रहे हैं? ला इल्म लना, पता नहीं। मैदान हश्र
کا منظر اتنا ہاریبل، اتنا خوفناک ہوگا، اور لوگ اتنے ڈرے ہوئے ہوں گے کہ سب سے اچھے لوگ رسول، ان کا دماغ کام نہیں کرے گا. ان کو معلوم ہے کہ ہماری قوم نے کیا جواب دیا. اللہ پوچھے گا جواب کیا ملا؟ کہیں گے لا علم لنا، وی ڈونٹ نو، معلوم نہیں بولتے، معلوم نہیں بولتے، اتنا ڈرے ہوئے ہوں گے اللہ. لہذا میدان حشر کا منظر ہمیشہ یاد رکھو، کیا ہونے والا ہے. قالوا لا علم لنا، پتہ نہیں، ان کو معلوم ہے کہ کیا جواب دیا گیا، لیکن ڈر کے مارے حالت خراب ہوگی اور کہیں گے پتہ نہیں، لا علم لنا، وی ڈونٹ نو، پتہ نہیں. آگے کتنی اللہ فرما رہا ہے، حضرت عیسیٰ کا قول ہے، ان تعذبہم فانہم عبادک، اگر تو ان کو عذاب دے تو تیرے بندے ہیں، وَإِن تَغْفِرْ لَهُمْ، اگر تو ان کو معاف کر دے، فَإِنَّكَ أَنْتَ الْعَزِيزُ الْحَكِيمُ، غفور الرحیم نہیں بولے وہ، اس لیے کہ اللہ غصے میں ان لوگوں سے، عیسائیوں سے، تو غفور الرحیم نہیں بول رہے، اس لیے کہ مقام و محل نہیں ہے غفور الرحیم بولنے کا. عزیز الحکیم ہے تو، یہ بتائے. کہتے ہیں کہ یہ آیت کریمہ اور سورہ ابراہیم کی ایک آیت، مسلم شریف کتاب الایمان کی روایت ہے کہ ایک دفعہ نبی کریم صلی اللہ علیہ وسلم نے رات میں یہ آیت کریمہ پڑھی، حضرت ابراہیم علیہ السلام کی دعا، رب انہن اضللن کثیرا من الناس فمن تبعنی فانہ، آگے فرمایا فمن تبعنی فانہ منی ومن عصانی فانک غفور رحیم، جنہوں نے میری اتباع کی وہ مجھ سے ہیں اور جنہوں نے میری نافرمانی کی تو غفور رحیم ہے. اللہ کون بول رہے؟ حضرت خلیل اللہ. اور بینی یہی دعا حضرت عیسیٰ کی ہے، اگر تو ان کو عذاب دے تو تیرے بندے ہیں، اگر معاف کر دے تو عزیز الحکیم ہے. نبی کریم صلی اللہ علیہ وسلم نے یہ دو آیتیں پڑھی، فرفع یدیہ، مسلم شریف کی روایت ہے کہ آپ نے دونوں ہاتھ اٹھائے، وہ بکا اور رو پڑے آپ، اور روتے ہوئے آپ نے فرمایا اللہم امتی امتی، میرے رب میری امت میری امت. اللہ تبارک و تعالیٰ نے حضرت جبرائیل کو بھیجا، کہا کہ محمد کے پاس جاؤ اور پوچھو وہ کیوں رو رہے ہیں، کیوں رو رہے ہیں، آپ رو رہے ہیں. آ کر کے پوچھ رہے ہیں، جبکہ اللہ کو معلوم ہے، جبرائیل پوچھ رہے ہیں کیوں رو رہے ہیں آپ. نبی کریم صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا مجھے میری امت کی بڑی فکر ہے. جا کر کے جبرائیل نے بتایا کہ آپ کے پیغمبر نے یہ جواب دیا ہے، کہا کہ جا کر کے ان کو بول دو ان سنرزق ولا تسوق، ہم آپ کی امت کے بارے میں آپ کو خوش کر دیں گے، آپ کو ناراض نہیں ہونے دیں گے. اللہ ہمارے نبی کو اپنی امت کی اتنی فکر ہے کہ رات کی تنہائیوں میں ہاتھوں کو اٹھائے ہوئے رو رہے ہیں اور کہہ رہے اللہم امتی امتی، میرے رب میری امت میری امت. اور امتیوں کو درود بھیجنے تک کی فرصت نہیں ہے. اللہ ہمارے رسول سے ہم کو کتنی محبت ہونی چاہیے، اندازہ لگائیے آپ. جو ہماری آخرت کے لیے اتنا پریشان ہو، اتنا رو رہا ہو، ہمیں اس کی اتباع کے اندر کس قدر کوشاں ہونا چاہیے، اب خود سوچ لیں. اس کے بعد سورہ انعام شروع ہوتی ہے. اللہ بڑی شان کے ساتھ فرماتا ہے خلق السماوات والارض، ہم نے زمین اور آسمانوں کو پیدا کیا. ایڈیسن نے خالی بلب بنا دیا، شور ہو گیا، بلب بنا دیا بلب بنا دیا. اور معلوم ہے وہ کہاں پیدا ہوا، اس کا نام کیا تھا، اس کی ماں کا نام کیا تھا، کیسے اس نے بنایا. کوئی آوشکار کرتا کوئی سائنٹسٹ تو باقاعدہ اس کا نام بتایا جاتا ہے، آوشکار کیا. اللہ فرما رہا ہے خلق السماوات والارض، جب ہم بنا رہے تھے تو کوئی نہیں تھا، کسی نے پیدا کیا ہو تو آگے آئے نا. خاموشی ہے، اس کا مطلب زمین اور آسمانوں کو بنانے والا اللہ ہے. ایک بڑی گہری بات بولوں، متوجہ ہیں؟ دروازہ بند ہے، 4-5 لوگ کمرے میں ہیں،
दरवाजे के ऊपर नोक होती है बाहर से, खट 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 खट। अब यहां जो 5 लोग बैठे हुए हैं, एक बोलता है कि वो बकरी है जो सींग मार रही है किसमें, दरवाजे पर, इस वजह से खट खट की आवाज आ रही। एक बोलता है ना वो नौकरानी होगी वो खटखटा रही है। एक बोल रहा है नहीं वो कुत्ता मुंडी मार रहा है। बाहर से आवाज आ रही है, अबे कुत्ता बकरी और बिल्ली नहीं, मैं तेरा बाप हूं बोले। क्या समझे आप? दरवाजा खटखटाया जा रहा है। किसी को इख्तलाफ है कि दरवाजा कोई नहीं खटखटा रहा है? दरवाजा खटखटाने में इख्तलाफ नहीं है, ताक्कुल में इख्तलाफ नहीं है, तसव्वुर में इख्तलाफ है कौन वो बाहर? कोई है, ये तो सभी लोग कह रहे हैं दरवाजा बंद है, मगर दरवाजे पर नोकिंग इस बात की दलील है कि दरवाजे के बाहर कोई है। इससे किसी को इख्तलाफ नहीं है, ताक्कुल में इख्तलाफ नहीं, अक्ल कह रही कि बाहर कोई है, लेकिन तसव्वुर में इख्तलाफ है, सूरत में इख्तलाफ है। कोई कहता बकरी है, कोई कहता ये है, कोई कहता वो है। अब अगर बाहर से कह दे मैं तेरा बाप हूं तो उसकी बात मानी जाएगी कि नहीं? तो अल्लाह तबारक तआला इस कायनात के बाहर है और ये सारी चीजें बता रही कि इसका बनाने वाला कोई है, और बनाने वाला बोल रहा है मैंने बनाया है। तो मानोगे कि नहीं? मानोगे नहीं तो बाप बोलेगा मैं तेरा बाप हूं, बोले तब जूते मारता हूं, नहीं मानता तो। खलक़स समावाति वल अर्द। और जब आदमी घर बनाता है तो उसमें लाइटिंग भी करता है ना, और कभी कभी लाइट बुझा दी जाती है। लाइट कब बुझाई जाती है? जब आदमी आराम करने के लिए तैयार होता है, और कभी कभी जरूरत पड़ती है रोशनी की, पढ़ने के लिए। ऐसा है अल्लाह फरमा रहा है मैंने तारीकियां और नूर, रोशनी और तारीकी दोनों बनाया है। एडिसन ने बना दिया लाइट तो कहते हैं कि अरे बना दिया बना दिया बना दिया, हंगामा हो गया। और यहां अल्लाह फरमा रहा है वजाअल ज़ुलुमाति वन नूर, यहां कोई पढ़ने के लिए तैयार नहीं है। और वो तो छोटी सी एक लाइट है जो एक खास जगह पर उजाला दे रही है, और सूरज तो पूरी दुनिया के अंदर उजाला दे रहा है। इस पर किसी को ताज्जुब नहीं और हैरत की बात नहीं है, इस पर कोई हंगामा नहीं है। अल्लाह फरमा रही मैंने बनाया है, वजाअल ज़ुलुमाति वन नूर। और जाल का मतलब जानते हो क्या होता है? एक होता है तख्लीक, पैदा करना, और एक होता है जाल। एक यहां कहा कि खलक़स समावाति वल अर्द, जमीन और आसमान को पैदा किया, यानी पहले नहीं थे, बनाया। वजाअल ज़ुलुमाति वन नूर, और तारीकी और रोशनी को बनाया। समावात अर्ज़ के लिए खल्क, और रोशनी और तारीकी के लिए जाल। जाल का मतलब क्या होता है? इंशाउ शै मिन शैइन, एक शय से दूसरी शय को निकालना। आप देखें जब रात और दिन, रात में तारीकी होती है, दिन में रोशनी होती है, एक दूसरे के ताक़ुब में, एक दूसरे की चेसिंग में, चेस कर रहे हैं। यानी दिन चेस कर रहा है, पीछे जा रहा है रात के, और रात पीछे जा रही है दिन के। इस चेसिंग में देखो तो ऐसा लगेगा जैसे एक चीज दूसरी के अंदर दाखिल हो रही हो। तो इंशाउ शै मिन शैइन, एक चीज से पैदा हो रही है। क्या किताब है। अच्छा, ये तो पैदा कर दिया हमने। अल्लाह फरमा रहा है तुमको किसने पैदा किया? ये तो जमीन और आसमान है, रोशनी और तारीकी। तुमको वल्लज़ी खलक़कुम मिन तीन, हमने तुमको पैदा किया है। कोई बोले कि तुमको किसने पैदा किया है? अल्लाह फरमा रहा है ना मैंने तुमको पैदा किया। और किस चीज से? मादा भी बता दिया, मिन तीन, मिट्टी से पैदा किया है। अच्छा, तुम जिंदगी भर ये रहोगे? नहीं। सुम्मा क़ज़ा अजला, एक खास वक्त तक, 60-65 साल, उसके बाद फिनिश, द स्टोरी इज गोइंग टू फिनिश। कम है, इधर आओ। सुम्मा क़ज़ा अजला, तुम्हारी मुद्दत मुकर्रर कर दी है। 1 मिनट इधर नहीं, 1 मिनट, 1 सेकंड इधर नहीं, 1 सेकंड उधर नहीं। वह अजलुम मुसम्मा, अरे तुम्हारी मुद्दत तो मैंने मुकर्रर कर दी, इस कायनात की मुद्दत मैंने मुकर्रर कर दी है। एक मौलवी साहब से पूछा गया दुनिया की उम्र क्या है? दुनिया की उम्र क्या है? मुफस्सिर कुरान मौलाना अब्दुल क़य्यूम साहब दुधवनिया मुझे बहुत मोहब्बत करते थे मुझसे कुरान के बारे में। एक दफा बोले मैं छोटा सा था तो तकरीर सुनने के लिए बैठा हुआ था, मैं कहा कि तू बोल, मैं तेरी तकरीर सुनना चाहता हूं। मुझे याद है। और फ्रीडम फाइटर थे वो, फ्रीडम फाइटर्स। तो उनसे पूछा गया कि दुनिया की उम्र क्या है? बोले 2 आयत थे खाली, दुनिया की उम्र 2 आयत।
अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन अर्रहमानिर रहीम, तीसरे मालिक यौमिद्दीन। चलो यहां जहां बदले का दिन है हाजिर हो जाओ। तो दुनिया की उम्र कुल कितनी है? बोले 2 आयत, अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन और अर्रहमानिर रहीम, और तीसरे नंबर पे तो पहुंचना है मालिक यौमिद्दीन, अल्लाह हिसाब लेने वाला है। कैसी बड़ी बात कही, इतनी बड़ी बात। तो तुम्हारी तखलीक मैंने की, तुमको बनाया मिट्टी से, और फिर तुम्हारी मुद्दत मुकर्रर की, फिर तुम्हारी ही नहीं इस कायनात की मुकर्रर कर दिए। एक दिन इस कायनात को हम फना कर दे, जिस तरह तुमको हम मौत देते हैं, ऐसे इस कायनात को हम मार देंगे, पूरी कायनात, पूरी यूनिवर्स को हम मार देंगे। एक सवाल का जवाब दिया जा रहा है, सवाल कितना है मकाना है? बोले रसूल बशर कैसे हो सकता है? बोले फिर कौन होना चाहिए? बोले फरिश्ता होना चाहिए। अच्छा, तो फरिश्ता अगर आ जाए तो 2 ही सूरतें होंगी, या तो अपनी असली शक्ल में आ जाए, फिर हार्ट अटैक हो जाएगा, मर जाओगे तुम फरिश्ते को देख लिए तो, और अगर इंसानी शक्ल में आए तो फिर वही एतराज हो गए तो इस इंसान है। लिहाजा इंसानों को तुम्हारे लिए रसूल बना करके भेजा गया है, इंसान को, इसलिए कि अगर तुम्हारे कहने के मुताबिक किसको बनाया जाए? पैगंबर रसूल किसको बनाया जाए? बोले फरिश्ते को। तो अब 2 ही शक्ल है, या तो फरिश्ता अपनी शक्ल में आ जाए, फिर पैंट गीली हो जाएगी, पैंट गीली मर जाओगे तुम, और दूसरे अगर अब इंसानी शक्ल में है फिर वही एतराज होगा। और चलो इंसानी शक्ल में आ गया, वुजू की जरूरत पड़ी और पानी नहीं है, तो क्या बोलेगा? तुम यही ठहरो, एक कदम एक बर्रे आजम में रखता है एक कॉन्टिनेंट के अंदर, दूसरा कदम दूसरे कॉन्टिनेंट के अंदर रखता है, समुंदर वहां है, मैं वहां से वुजू बना करके आता हूं। हाँ? बोले तुम उधर से वुजू बना करके आओगे? बोले मैं तो फरिश्ता हूं ना, तो फिर इसकी इत्तिबा कैसे होगी? तो वही कहा गया, जवाब दिया गया, बहुत प्यारा जवाब है, कुरान हकीम का जवाब होता है। वक़ालू लौला उन्ज़िला अलैहि मलकुन, अल्लाह फरमा रहा वलो अंज़लना मलकन लक़ुज़िया बिरुसुम ला युनज़रून वलो जअलनाहु मलकन लजअलनाहु रजुलन, अगर हम पैगंबर बनाते तो हम इंसान को पैगंबर बनाएंगे ना, फरिश्तों को कैसे बनाएंगे? वला लबसना अलैहिम मा यल्बसून, फिर वही इल्तिबास होगा, फिर वही शुबा होगा। वलहुम मा सकना फिल लैलि वन नहार, दिन में क्या चीज रह रही है और रात में क्या चीज रह रही है? दिन और रात में क्या फर्क है? दिन और रात में क्या फर्क है? अब्बास महमूद अक्काद ने बहुत अच्छा लिखा है, वो कहता है कि दिन और रात में मैं फर्क ये समझता हूं कि दिन में आदमी गुम हो जाता है, दिन में आदमी दुनिया में गुम हो जाता है, कायनात में, और रात में कायनात उसमें गुम हो जाती है। छत के ऊपर जाकर के देखो आप, जैसे ऐसा लगता है जैसे पूरी कायनात एक आदमी में आ गई हो। तो गोया कि दिन के अंदर हरकत हो रहती है और रात के अंदर सुकून होता है। तो अल्लाह ये फरमा रहा है मैं हरकतें भी देख रहा हूं, मैं सुकून भी देख रहा हूं, मैं हरकतों का भी मालिक हूं और सुकून का भी मालिक हूं। क्या किताब है, सुभान अल्लाह। फिर फरमाया गया कि क्या मैं ऐसे लोगों को अपना माबूद बना लूं, वली बना लूं, जो खाता है खिलाता नहीं? बताया गया जो खाता है वो माबूद नहीं हो सकता, जो खिलाता है वो माबूद होता है। टाइम से गुजर जाता है, क्या बयान करना क्या छोड़ना, मैं हैरत ज़दा रहता हूं, क्या क्या बात। फलम्मा नसू मा ज़ुक्रू बिही फताना, जब आदमी गलत रास्ते पर चल पड़ता है तो अल्लाह क्या करता है? उसको दौलत देते देता है, ले ले ले, फतहना अलैहिम अबवाब कुल्ली शै। दौलत एक दरवाजे से नहीं 10 दरवाजे से आती है। आदमी गलत रास्ते पर चल रहा है और उसे दौलत के दरवाजे उसके ऊपर खोल दिए गए हैं। हत्ता इज़ा फरहू बिमा ऊतू, जब उस पर मस्त हो जाता है तब फिर पकड़ आती है अचानक। देखो एक पिंजरा है, उसमें एक तोता है, अब वो घर वाला क्या करता है, उसमें ला करके मिर्ची रखता है, सेब रखता है, आम रखता है, और तोता उसे खाता रहता है, इसलिए कि वो मोहब्बत से देता है। वो देखो वो बंद है वो। और एक है चूहेदानी, चूहेदानी के अंदर आम रख दिया जाता है,
मिठाई रख दी जाती है और फिर चूहा आता, खाने की कितनी अच्छी अच्छी चीज है, और जैसे अंदर गया वो दरवाजा उसका बंद हो जाता है। तो देखो दोनों के लिए फल रखे हुए हैं, लेकिन एक को खुशी से दिया जा रहा है और एक को नाराजगी के साथ दिया जा रहा है। तो जो आदमी गुनाह करता है और उसे दौलत की रेल पेल अता की जा रही है, समझो उस चूहे की तरह जिसके लिए चूहेदानी लगा दी गई है। और फिर बच्चे क्या करते हैं, वहीं पर नहीं मारते, उसको बाहर ले जाकर के दौड़ा दौड़ा कर मारते, बहुत बुरा बुरा मारते, मैंने देखा है बहुत बुरा बुरा मारते उसको। छोटे बच्चे तो और मारते हैं। इस पर एक मुफस्सिर तफसीरा करता है, दुनिया बिला दीनिन इस्तिद्राजुन यतलुहु उक़ूबतुन, अगर दुनिया बगैर दीन के मिल रही है तो ये ढील है, ये उसके बाद अजाब आने ही वाला है, हालत खराब कर दी है। इस पर तफसीरा है एक मुफस्सिर का। उसके बाद 18 पैगंबरों का नाम बनाम जिक्र है, डायरेक्ट नाम है 18 पैगंबरों। उसके बाद कहा गया अगर ये लोग भी शिर्क करते तो हम इनके सारे अमल ज़ाय कर देते। पता ये चला शिर्क बहुत खतरनाक है, सारे अमल ज़ाय कर देते। जब रसूलों के अमल ज़ाय हो जाएं तो हमारे अमलों का क्या हाल होगा, अंदाजा लगाइए। एक बात और बहुत अच्छी कही गई यहाँ पे, अल्लज़ीना आमनू वलम यल्बिसू ईमानहुम बिज़ुल्मिन उलाइका लहुमुल अमनु वहुम मुहतदून कुल्लमा ज़ादा ईमानुक ज़ादा अमानुक। आज आदमी, पूरी दुनिया के लोग अमान की तलाश में, शांति की तलाश में, पीस की तलाश में, और कहां कहां पीस ढूंढ रहे हैं, कहां कहां शांति ढूंढ रहे हैं, कहां कहां अमान ढूंढ रहे हैं। बताया जा रहा अमान यहां है, ईमान में है। कुल्लमा ज़ादा ईमानुक ज़ादा अमानुक, जितना तुम्हारा ईमान बढ़ेगा उतना तुम्हारा अमान बढ़ेगा। अल्लज़ीना आमनू वलम यल्बिसू ईमानहुम बिज़ुल्मिन उलाइका लहुमुल अम्न, ईमान के साथ अम्न को जिक्र किया गया है। अल्लाह। उसके बाद यह फरमाया गया अगर किसी आदमी को कुरान दिया जाए, किताब दी जाए और या शरीयत दी जाए, इस्लाम दिया जाए और उसकी कदर न करे तो अल्लाह दूसरे को खड़ा कर देता है। चल, यहूदियों को दी गई थी किताब, कदर नहीं की, मुसलमानों को दे दी गई किताब। किसी ने बड़ा अच्छा लिखा है इसको, फ़क़द वक्कलना बिहा कौमन लैसू बिहा, जी इसके ऊपर लिखा है एक साहब ने कि अल इस्लामु रिदाउन ला युज़अु अलल अर्ज़ फ़इन नज़अहु कौमुन अलबसहु अल्लाहु आखरीन। इस्लाम एक ऐसी चादर है जो जमीन पर नहीं कभी पड़ती है, जमीन पर होती ही नहीं, वो रखी नहीं जाती, बल्कि जैसे किसी ने उसको उतारा अल्लाह उस चादर को दूसरे को पहना देता, जमीन पर गिरती ही नहीं बोलते। तो इस्लाम, अल इस्लाम रिदाउन ला युज़अु अलल अर्ज़, इस्लाम ऐसी चादर है जिसे अल्लाह जमीन पर नहीं गिरने देता। एक आदमी अगर उसके अपने ऊपर से उतार देता है तो अल्लाह उसे जमीन पर नहीं गिरने देता, दूसरे को वो चादर उड़ा देता है। ये इस्लाम की खुसूसियत है। उसके बाद एक सवाल है कि अल्लाह तबारक व तआला दिखाई क्यों नहीं देता? बोले दिखाई नहीं देता तो मौजूद नहीं है। अरे तुम्हारी रूह जिंदगी भर तुम्हारे साथ रहती है, देखा तुमने कहाँ है वो कैसी है? तो बहुत सारी चीजें ऐसी हैं, ग्रेविटी, ये पूरी कायनात ग्रेविटी के ऊपर रुकी हुई है। ग्रेविटी आपने देखा है? ग्रेविटी एक साइंटिफिक फैक्ट है, एक साइंसी हकीकत है। ग्रेविटी आपने देखा है? नहीं। करंट आपने देखा है? करंट कैसा होता है मालूम नहीं। तो बहुत सारी चीजें ऐसे जो दिखाई नहीं, गैर मुद्रक है, दिखाई नहीं देती। तो गैर मुद्रक होने की वजह से गैर मौजूद थोड़ी होता है, लाजिम नहीं आता कि चीज गैर मुद्रक हो तो गैर मौजूद भी हो। यानी अगर उसको देखा ना जा सके तो अदम रुयत, अदम वजूद को मुस्तलजिम नहीं है कि आदमी देख नहीं रहा है तो वो चीज मौजूद नहीं है। तो अल्लाह लतीफ है, लताफत की वजह से वो समझ में नहीं आ रहा है, नहीं दिखाई दे रहा है, और तुम्हारी आंखों के अंदर वो ताकत नहीं रखी गई तुम उसके देख सको, लिहाजा तुम अल्लाह को नहीं देख सकते। उसके बाद अल्लाह के एक होने पर शानदार दलील खिताबी दी गई, इसको दलील खिताबी बोलते हैं। वो जालू लिल्लाहि शुरकाल जिन्न व खलक़हुम, अल्लाह फरमा रहा है इन्होंने जिन्नों को अल्लाह का शरीक बना लिया है जबकि अल्लाह ने उनको पैदा किया है। और एक बच्चा भी जानता है कि नौकर और आका दोनों बराबर नहीं हो सकते, एक दूसरे के शरीक नहीं हो सकते। नौकर नौकर है, आका आका है। तो जिन जो है वो मखलूक है, अल्लाह खालिक है, तो खालिक के साथ मखलूक कैसे शरीक हो सकती है? देखिए शिरकत का कैसा रद्द किया गया।
وجعلوا للہ شرکاء الجن، جنوں کو اللہ کا شریک بنا لیا ہے. وہ خلقہم، جبکہ اللہ نے ان کو پیدا کیا ہے. اللہ خالق ہے، مخلوق ہے، مخلوق کیسے شریک ہو سکتی ہے خالق کے ساتھ؟ اللہ. اس کے بعد آخری آیت کے اندر یہ فرمایا کہ وَنُقَلِّبُ أَفْئِدَتَهُمْ وَأَبْصَارَهُم، ہم ان کی آنکھیں، ان کا دل، یہ سب کچھ پلٹ دیتے ہیں. کب؟ ایک مفسر نے اس وقت تفسیرہ کیا بڑا، من اُرِزَ عَلَيْهِ حَقٌّ فَرَدَّهُ وَلَمْ يَقْبَلْهُ عُوقِبَ بِفَسَادِ عَقْلِهِ وَقَلْبِهِ وَرَائِهِ. اگر کسی کے اوپر حق پیش کیا جائے اور وہ سنی انسنی کر دے، اسے قبول نہ کرے، رد کر دے، تو اسے سزا کیا دی جاتی ہے کہ اس کی عقل خراب ہو جاتی ہے، اس کا دل خراب ہو جاتا ہے، اس کی رائے خراب ہو جاتی ہے. اللہ تبارک و تعالی ہمیں اچھی سمجھ اور نیک عمل کی توفیق عطا فرمائے. وآخر دعوانا الحمدللہ رب العالمین.